नाज़रीन, इस वक्त मैं डिस्ट्रिक्ट इमरजेंसी ऑफिसर और यहाँ पे जो रेस्क्यू ऑपरेशन हो रहा है उसके जो इंचार्ज हैं डॉक्टर अहमद, उनके साथ मौजूद हूँ। डॉक्टर साहब, क्या सूरत हाल आप देख रहे हैं? कितनी देर तक ये मलबा जो है इसको हटाया जा सकता है और लोगों को नीचे से निकाला जा सकता है? एक्चुअली इसमें जो हमें इस वक्त मेन प्रॉब्लम यहाँ पे वो ये आ रही है कि मलबा बहुत ज़्यादा है और बहुत ही जो ये कह लें कि डेंजरस सूरत हाल बनी हुई है। वाइड स्पेसेस बीच में हैं और लेकिन बीच में हमें कुछ इत्तलात हैं कि कुछ लोग शायद ज़िंदा हैं। तो हमारी फ़िलहाल यही कोशिश है कि वो उनको ज़िंदा लोगों को हम जो है पहले रेस्क्यू कर सकें इसमें से, और उसके लिए हमें बहुत एहतियात के साथ काम लेना पड़ रहा है, जिसकी वजह से काम इस वक्त हमारा जो ऑपरेशन है वो काफ़ी स्लो है चल रहा है, लेकिन बहुत एहतियात के साथ। और इस वक्त हमारे जो है 4 मुख्तलिफ जगहों से हमारी टीमें एंट्रियाँ कर चुकी हुई हैं और इस वक्त मलबे के अंदर वो जा चुके हुए हैं लोग, और कोशिश कर रहे हैं कि उनको सेफली हम इवैक्यूएट कर लें। अच्छा डॉक्टर साहब, ये बात दुरुस्त है कि आपको चीखो पुकार की आवाज़ें आ रही हैं, नीचे से लोग मदद के लिए पुकार रहे हैं? जी, कुछ जगहों से ऐसी आवाज़ें आ रही हैं कि लोग बता भी रहे हैं कि शायद हम लोग इंजर्ड भी हैं काफ़ी ज़्यादा से, लेकिन उसके लिए हमें जो है वहाँ पे एक्सेस बनाने के लिए हमें काफ़ी यहाँ पे एफर्ट्स करनी पड़ रही हैं। और चूँकि मलबा बहुत ज़्यादा है, गलियाँ तंग हैं, हैवी मशीनरी को यहाँ पे इस्तेमाल अभी फ़िल वक्त नहीं किया जा सकता, तो हम इसको जो डेलिकेट तरीके के साथ इसको जो है हम कोशिश कर रहे हैं कि इनको रेस्क्यू कर लें। अच्छा मुझे बताएं, आप कह रहे हैं मलबा बहुत ज़्यादा है, जितना ज़्यादा है मलबे और मैं भी देख सकता हूँ, इसको अगर क्लियर करना है तो उसके लिए ये एक क्रेन काफ़ी है? इससे तो क्लियर करने में बहुत ज़्यादा वक्त नहीं लग जाएगा? जी बिल्कुल सही कह रहे हैं। डेफिनेटली इसके ये एक क्रेन से ये एक मलबा क्लियर नहीं होगा, लेकिन जैसे मैंने आपको पहले बताया कि इस वक्त हमारी प्रायोरिटी जो जिंदा लोग हैं उनको इवैक्यूएट किया जाए, और उसमें हम ये हैवी मशीनरी का इस्तेमाल उस दौरान नहीं कर सकते। दूसरी इसमें ये एक बात है कि ये एक क्रेन के आने के लिए हमें बहुत इसमें जो है वो एफर्ट करनी पड़ी हैं, क्योंकि गलियाँ बहुत तंग हैं, हैवी मशीनरी की यहाँ पे एक्सेस इतनी ईजीली नहीं है। तो आप कह रहे हैं कि जो लोग जिंदा हैं उनको बाहर निकालना है, हैवी मशीनरी का इस्तेमाल नहीं कर सकते, तो हाथों से जितना मलबा उठा सकते हैं रेस्क्यू के एहलकार, उसी से हटा के निकालने की कोशिश करें? नहीं, इसमें ये हाथों से भी मैनुअली भी हम निकाल रहे हैं, लेकिन साथ ही साथ हमारे पास जो टूल्स हैं, कटर्स हैं, ड्रिल मशीन्स हैं, उनका हम इस्तेमाल कर रहे हैं, रेस्क्यू टूल्स का इस्तेमाल कर रहे हैं, उनकी मदद से हम इसको कोशिश कर रहे हैं। डॉक्टर साहब, मैं आपका ज़्यादा वक्त नहीं लूँगा, आप अपना काम करें। मुझे सिर्फ इतना बता दें कि हुकूमत की तरफ से जो रिसोर्सेज आपको यहाँ पर चाहिए वो मौजूद हैं, या कोई चीज़ें हैं जो अभी आपको चाहिए? जी बिल्कुल, इस वक्त हमारा जो है मुकम्मल तौर पे यहाँ पे गवर्नमेंट की तमाम एजेंसियाँ यहाँ पे मौजूद हैं, और जो भी हमें रिक्वायर्ड होती है, हेल्थ होती है, वो भी यहाँ पे मौजूद है, और हम खुद चूँकि हुकूमत का हिस्सा है तो इससे आप अंदाज़ा कर सकते हैं कि गवर्नमेंट। बहुत शुक्रिया, आप अपना काम। जी नाज़रीन, इस वक्त कमिश्नर ऑफिस की तरफ से कर्नल यूनुस साहब यहाँ पर मौजूद हैं, वो भी हमारे साथ हैं। कर्नल साहब, आप हमें क्या बताना चाह रहे हैं? सर, इसमें अभी हमने जो नीचे देखा कि एक अभी अंदर आवाज़ भी आई है, वो लेडी है, उसने पानी मांगा, उसको पानी हमने ऑफर किया, पानी पी लिया, तो चेहरा साफ कर, साथ 2 डेड बॉडी भी पड़ी हैं, वो भी लेडीज़ की हैं। बाकी रिसोर्सेज जो आपने बात की, रिसोर्सेज हमारे पूरे जो लाहौर के हमने जिस खातून ने पानी मांगा था और आपने कहा कि उसे पानी भी दिया है, उसको अभी तक निकाल लिया गया? निकालने उसका रास्ता बना कि वो दबी हुई है पूरी, बॉडी के पीछे दबी, चेहरा उसको नजर आया, चेहरे को हमने नंगा कर लिया, उसका सांस ले रही है अभी, और पानी उसको ऑफर कितनी देर पहले पानी मांगा था? आधा घंटा पहले, और अभी तक उसे नहीं निकाला? उसके साथ एक और डेड बॉडी पड़ी है, उसको हम खाली करके फिर निकाल रहे हैं उसको। हाँ, इंशाल्लाह वो अभी जल्दी रिकवर कर लेंगे, क्योंकि उसको हम चाहते हैं पूरी जो जिसामत पूरी वापस आ जाए, रिकवर कर लें पूरी सारी। जी नाज़रीन, आपने सुना यहाँ पर अजीबो गरीब अफरा तफरी का आलम है, क़यामत सुगरा बरपा है। लोग जो नीचे दबे हुए हैं वो पानी भी मांग रहे हैं, चीखो पुकार भी कर रहे हैं। रेस्क्यू एहलकार अपनी भरपूर कोशिश कर रहे हैं कि उन्हें निकाल लिया जाए, किसी तरह से बचा लिया जाए। एक खातून जिसने पानी मांगा उसे पानी भी दिया, लेकिन इस हद तक बेबसी है यहाँ पर कि पानी तो पहुँच गया, पानी का गिलास तो अंदर पहुँच गया, लेकिन उसे निकालने में बहुत मुश्किल जो है वो आ रही है। तो कोशिश ये की जा रही है कि जल्द अज जल्द जितने भी लोग मैक्सिमम यहाँ से निकाले जा सकते हैं उन्हें निकाल लिया जाए। नाज़रीन, इस वक्त एक और हुकूमती एहलकार जो यहाँ पर रेस्क्यू ऑपरेशन को डील कर रहे हैं, करामत अली हमारे साथ हैं। क्या बताएंगे करामत साहब इसके हवाले से? इधर काइंडली ज़रा थोड़ा सा। मैं बस यही बताना चाहूँगा कि ये एक बहुत बड़ा सन है, जिसमें सिर्फ सिविल सोसाइटी के लोगों के भी कोऑपरेशन की ज़रूरत है। इस वक्त जो ऑपरेशन यहाँ पे चल रहा है उसके हवाले से रिसोर्सेज जो आप लोगों को चाहिए वो मौजूद हैं यहाँ पे? जी बिल्कुल मौजूद है। जो हैवी मशीनरी इसलिए यूज़ नहीं कर रहे कि 3 एंट्रियाँ जो हमारी बन चुकी है, जो लोगों से हमारी बातचीत अंदर से कम्युनिकेशन हो रही है, वो लोग उनको निकालने के लिए अगर हैवी मशीनरी का इस्तेमाल करेंगे, जो भारी मलबा है वो गिरने से उन लोगों की जान का ज़या हो सकता है। इसलिए सबसे पहले फर्स्ट प्रायोरिटी है कि जितने ज़िंदा लोग हैं जिनके साथ हमारी कम्युनिकेशन हो रही है उनको सबसे पहले निकाला जाए। आप मुझे बता सकते हैं कि क्या इस वक्त अप्रॉक्सीमेटली किस टाइम तक आप लोग समझते हैं कि आप सूरत हाल पर काबू पा लेंगे या लोगों को निकाल लेंगे? कितना वक्त और दरकार? ये कबल वक्त ये अंदाज़ा लगाना काफ़ी मुश्किल है, अभी कई घंटे लग सकते हैं। ना जी बिल्कुल। नाज़रीन, दवाइयों की फैक्ट्री थी, टीके बनते थे, यहाँ पे टीकों का आप ढेर देख सकते हैं, मलबे में मौजूद है। ये टीकों का ढेर मौजूद है, ये वो टीके हैं जो इस फैक्ट्री में बनते थे। पहले मैंने आपको एक टीका दिखाया, यहाँ पर टीकों का ढेर मौजूद है। इसके नीचे मलबा है, उसके नीचे इंसान हैं, लोग हैं।
یہ آپ دیکھ سکتے ہیں کہ یہ وہ انجیکشن ہے جو یہاں پر بنتا تھا, اس کا ایک جو کور ہے, ریپر ہے, وہ مجھے یہاں پر ملا ہے. یہ وہ انجیکشن ہے جو یہاں پر بنتا تھا. اس فیکٹری میں ایک ورکر جو کام کرتے تھے, کامران علی, وہ میرے ساتھ موجود ہیں. جی کامران, آپ بتا رہے تھے کہ آپ بیسمنٹ سے ہو کے آ رہے ہیں. جی میں ایک ریسکیو کے سب سے پہلے تو ریسکیو کی ٹیم کو داد دوں گا کہ وہ بہت ہی بھرپور ایمانداری سے کام کر رہے ہیں. میں تھا اور میرے چند فیکٹری کے دوست تھے اور ایک ریسکیو کی ٹیم, ہم نیچے اترے تھے. ہم نے خود ایک بچے کو نکالا جس کی عمر تقریباً 10 سے 12 سال تھی, جس کا دماغ پوری طرح سے بسم ہو چکا تھا, پھنسا ہوا تھا, اس کی ٹانگ بھی ایک ساتھ نہیں تھی اور ایک آدھا ہاتھ بھی نہیں تھا. بہت ہمت سے, ایک دفعہ تو مجھے چکر آ گئے تھے اس کی لاش دیکھ کر, لیکن ہمت سے اس کو رسی کے ذریعے اوپر کھینچا, باندھ کے لفٹ کے ذریعے نیچے گئے تھے, اس کو اوپر کھینچا ہے. اس کے بعد وہ بچے کی میت ایمبولینس میں ڈال کے لے گئے ہیں. ایک مائی کو ہم نے نکالا ہے, وہ خواتین بزرگ تھیں جن کی حالت بھی بہت تشویشناک تھی. ایک آدمی کو نکالا جس کی ٹانگ فریکچر تھی. بتائیں کہ جس ٹائم پہ دھماکہ ہوا ہے آپ فیکٹری میں موجود تھے؟ جی میں فیکٹری کے باہر سیکورٹی گارڈ کے پاس کھڑا ہوا تھا. جس ٹائم پہ دھماکہ ہوا ہے کتنے لوگ, کتنے فیکٹری میں اہلکار اس وقت کام کر رہے تھے عمارت کے اندر؟ جی 8 بجے ڈیوٹی شروع ہوتی ہے, تو 8:20-25 پر یہ دھماکہ ہوا. جب تک 50-60 ورکر آ چکے تھے, باقی کچھ لیٹ ہوئے ہیں جن کو سیکورٹی گارڈ نے اندر نہیں انٹر ہونے دیا. جو 50-60 ورکرز آ چکے تھے ان میں خواتین اور بچے بھی تھے؟ جی خواتین بھی تھیں, 4 خواتین ہم نے وہاں پیچھے سے نکالی ہیں جس میں وہ صحیح سلامتی خراشیں وغیرہ آئی ہوئی تھیں. اچھا, ان 50 لوگوں میں کتنی خواتین تھے اور کتنے بچے تھے؟ تقریباً 55% بچے تھے اور 55% ہی خواتین تھی بیچ میں. اور مرد حضرات کم تھے؟ مرد حضرات بھی تھے, کچھ بوڑھے بھی تھے. مجھے بتائیں کہ جس ٹائم پہ دھماکہ ہوا ہے صبح 8:30 کے قریب؟ جی 8:20-25 کے. اس ٹائم پہ فیکٹری مالکان جو ہے ان میں سے کوئی فیکٹری میں موجود؟ فیکٹری مالکان یا سپروائزر, انچارج, اکاؤنٹ والے, جتنے بھی بڑے افسران ہیں وہ کوئی بھی نہیں تھے. اب ہم نے مالک کو 1-2 دفعہ فون کیا, اس نے ہمارا فون پہلے اٹینڈ کیا تھا. صبح 8:30 بجے جب بلاسٹ ہوا, اس کو میں نے خود فون کیا تھا, اس نے بولا جی میں آ رہا ہوں. اس کے بعد جو بھی بندہ ٹرائی کر رہا ہے اس کا نمبر باندھا, اس کا گھر کا کوئی پتہ نہیں, لاک لگا ہوا اس کے گھر. اس فیکٹری میں کیا انجیکشنز بنتے ہیں؟ جی یہ اینیملس, گائیں کے جو دودھ وغیرہ نہیں دیتی تھی ان کو انجیکشن وغیرہ لگتے تھے, وہ میڈیسن وغیرہ تیار ہوتی تھی. تو یہ بوائلر کے تھرو ہوا ہے جس کی وجہ سے کیمیکل ڈرم پھٹے ہیں, تو گیس وغیرہ بہت تیز تھی جس کی وجہ سے میں صبح 1-2 دفعہ بیہوش بھی ہوا. اچھا, بوائلر پھٹا ہے, گیس سلنڈرز پھٹے ہیں جس کی وجہ سے دھماکہ ہوا ہے. کیا دھماکہ بہت زوردار تھا کہ 3 منزلہ عمارت گر گئی پوری کی پوری؟ یہ 4 منزلہ عمارت تھی اور 5ویں منزلہ عمارت زیر تعمیر تھی. اس کے 4 منزلہ؟ جی 4 منزلہ عمارت تھی, جبکہ 2005 سے اس فیکٹری پہ کیس بھی چل رہا ہے. تو کیس کس چیز کا؟ کیس اس چیز کا چل رہا ہے کہ یہ 3 منزلہ کا اسٹے تھا مالک کے پاس, لیکن وہ غیر قانونی بنائی جا رہا تھا اوپر مارتے اور اپنا کاروبار بڑھا رہا تھا. جو فیکٹری عدالت میں بھی اس کے کئی کیس گئے ہیں, لیکن وہ پیسے وغیرہ لگا کے تو خلاص تھا. بڑے بندے جو ہوئے, ہم ورکر ہیں یہاں کام کرتے تھے. کہ آپ کہہ رہے ہیں کہ فیکٹری کے اوپر غیر قانونی کنسٹرکشن ہو رہی تھی اور اسی وجہ سے عدالت کی طرف سے پہلے فیکٹری سیل بھی ہوگی؟ جی سیل ہوئی تھی, لیکن بعد میں اس نے پھر پیسے وغیرہ دے کے تو کچھ 50-60 لاکھ دے کے چھڑوائی تھی یہ فیکٹری. اس کے بعد اب دوبارہ کیس چل رہا تھا. کتنی دیر سیل رہی تھی؟ تقریباً 1.5 سال. اس کے بعد دوبارہ چل پڑی. اب یہ محلے جو ہیں, محلے والے, انہوں نے بھی بہت التجاج کیا تھا کہ اس فیکٹری کو یہاں سے نکلواؤ, کیونکہ یہ بہت خطرناک فیکٹری تھی. اور یہی ڈر تھا ساروں کو کہ اللہ نہ کرے کبھی ایسے وقت میں کوئی بلاسٹ ہو جائے کہ کسی کی جانیں جائیں. اور میں نے اپنے ہاتھوں سے 3 بندے ایسے نکالے ہیں جن کی جانیں جا چکی تھیں. آپ بطور کس کیپیسٹی میں اس فیکٹری میں کام کرتے ہیں؟ میں جی میڈیسن فیکٹری پیک ہوتی تھی تو اس جگہ پہ میں ہوتا تھا, اور میری کزن بھی تھی, میرا کوئی کزن بھی تھا, وہ اللہ کا شکر ہے صحیح سلامت ان کو نکالا, بس خراشیں وغیرہ. مجھے بتائیں اس وقت جتنے لوگ ملبے میں دبے ہوئے ہیں ان کے جو لواحقین ہیں, گھر والے ہیں, وہ اس وقت ڈیفینیٹلی باہر آ چکے ہوں گے. ان میں سے کسی سے آپ کی ملاقات؟ باہر آ چکے ہیں. ایک کو جب بچہ 10 سے 12 سال تھا, اس کی میت ہم باہر لے کے گئے ہیں تو اس کی ماں دیکھ کے بے ہوش ہو گئی تھی. بچے کی بجائے اس کی ماں کو بھی ایمبولینس میں ڈالا تو اسپتال لے گئے ہیں. تقریباً بہت زیادہ عوام باہر آئی چکی ہے جن کے وارث اندر کام کر رہے تھے, لیکن پولیس ان کو اندر نہیں آنے دے رہی. پولیس نے بہت کنٹرول کیا. جی ناظرین, آپ نے باتیں سنی. یہ جو ہیں کامران, یہ اس فیکٹری میں کام کرتے تھے اور فیکٹری کے حوالے سے انہوں نے آپ کو بتایا کہ یہ غیر قانونی کنسٹرکشن اس کے اوپر ہو رہی تھی جس کی وجہ سے فیکٹری پہلے سیل بھی ہو گئی تھی عدالت کی طرف سے, لیکن اس کے بعد پھر سے اس فیکٹری میں کام ہونا شروع ہو گیا. اور اب جو ہے یہ 4 منزلہ عمارت تھی اور 5ویں جو منزل ہے وہ انڈر کنسٹرکشن تھی. میرے پیچھے بہت زیادہ شور ہے اور ریسکیو آپریشن جاری ہے, لوگوں کو باہر نکالنے کی کوشش کی جا رہی ہے. لوگ جو ہیں ملبے کے نیچے دبے آوازیں دے رہے ہیں کہ ہمیں باہر نکالو, اور ریسکیو اہلکاروں کی کوشش یہ ہے کہ یہاں پر ہیوی مشینری نہ استعمال کی جائے, کیونکہ ملبہ اتنا زیادہ ہے کہ اگر ہیوی مشینری استعمال کی جاتی ہے تو جانی نقصان زیادہ ہو سکتا ہے. اسی لیے وہ ڈرلز کے ذریعے مینولی انسٹرومنٹس استعمال کر کے ملبہ سائٹ پہ کر کے زندہ سلامت لوگوں کو نکالنے کی کوشش کر رہے ہیں یہاں سے.
इस वक्त मेरे साथ यहाँ पर एक खातून मौजूद हैं जो इस फैक्ट्री में काम करती थी और जिस वक्त फैक्ट्री में धमाका हुआ उस वक्त वो फैक्ट्री में ही मौजूद थी, लेकिन ये फैक्ट्री की छत पर खड़ी थी। तो फैक्ट्री की इमारत जब नीचे गिरी है, मुनहदम हुई है, तो ये छत पर क्योंकि मौजूद थी इस वजह से इनकी जान बच गई। फिर रेस्क्यू एहलकार जब आए तो उन्होंने वहाँ से छत से इन्हें नीचे उतारा। ये दुरुस्त है जी, आप फैक्ट्री में? हाँ, मैं फैक्ट्री च सा 8 वजे मैं आई, 8 वजे का पक्का आया, पौने को 8 मैं 10 मिनट रही आ जानी, तो ये जाके अपना काम लगियां कर बह गई। एक बार पक्का वजा, मैनू पता ही नहीं लगा। फिर मैं क्या करे जलजला जरा आंदा कट्टा कट्टा उड़ता पे, तो उत्थे बैठे भी मैं किरे डिग ना पाऊँ। वो तो फिर जब कुछ चानन होया ना तो मुंडे आए ने थल्लों। जिस टाइम ते धमाका होया उस वेले तुसी फैक्ट्री दी छत दे उत्ते खड़े सी? आह बैठी सा। ਜਦੋਂ ਇਮਾਰਤ ਥੱਲੇ ਡਿੱਗੀ ਹੈ ਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਸੱਟ ਨਹੀਂ ਲੱਗੀ? नहीं मैंने तो लगियां ने रगड़ा नहीं लगी, तो बेचारे बांह फड़ के मेरी थल्ले तार लिया। मुंडे गए चले सी, मुंडे पोतरा मेरा थल्ले। ਤੁਹਾਡਾ ਪੋਤਾ ਫੈਕਟਰੀ 'ਚ ਕੰਮ? आहो भी तो वही नहीं निकलिया बाहर। ਉਹ ਥੱਲੇ ਆਏਗਾ? थल्ले दे पोषण थल्ले मैं सब तुते सी। मैं आप गई 8 बजे चढ़ के गई, लिफ्टा नहीं गई, जाके अग बाली मेरा काम आई थी ते काम दे खलोती हैं ते बस पता ही नहीं लगा की बन गया। ਜਦੋਂ ਤੱਕ ਇਹ ਰੈਸਕਿਊ ਐਹਲਕਾਰ ਨਹੀਂ ਆਏ ਉਦੋਂ ਤੱਕ ਤੁਸੀਂ ਥੱਲੇ ਨਹੀਂ ਆਏ, ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਨਿਕਲੇ? केड़ा ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਜਿਹੜੇ ਰੈਸਕਿਊ ਐਹਲਕਾਰ ਇੱਥੇ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬਾਹਰ ਕੱਢਿਆ, ਥੱਲੇ ਉਤਾਰਿਆ ਛੱਤ ਤੋਂ, ਯਾਨੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮਲਬੇ ਦੇ ਉੱਤੇ ਹੀ ਰਹਿ ਗਏ ਨਾ, ਇਸ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਤੁਹਾਡੀ ਜਾਨ ਬਚ ਗਈ। जी मलबे दे उत्ते बैठी रही। ਉਹ ਲੈ ਆਏ ਨੇ ਵਿਚਾਰੇ ਮੈਨੂੰ ਥੱਲੇ, ਮੁੰਡੇ ਉੱਥੇ ਲੱਗੇ ਸਾ। ਤੇ ਉਹਨਾਂ ਵੇਖਿਆ ਵੀ ਉੱਤੇ ਅੰਮਾ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਤੇ ਉਹ ਵੇਖਿਆ ਨੇ ਮੈਨੂੰ ਬੈਠੀ ਨੂੰ, ਤੇ ਆਨੇ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਅੰਮਾ ਨੂੰ ਲੈ ਜਾਈ ਥੱਲੇ, ਫਿਰ ਥੱਲੇ ਜਾਵਾਂਗੇ। ਫੈਕਟਰੀ ਦੇ ਜਿਹੜੇ ਮਾਲਕਾਨ ਨੇ ਉਹਨਾਂ 'ਚੋਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਸੀ ਫੈਕਟਰੀ 'ਚ? ਉਹ ਉਹਨੇ ਨੇ 2:30 ਵਜੇ ਸ਼ਾਮ ਪਿਛਲੇ ਟਾਈਮ ਉੱਤੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਆ। ਮੈਂ ਕੰਮ ਕਰਨ ਵਾਲੀ ਹੁੰਦੇ, ਤੁਸੀਂ ਕੀ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀ? ਮੈਂ ਉਹ ਰਪਟਾ ਧੋਣੀ ਜਿਹੜੀਆਂ ਬੋਤਲਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀਆਂ। ਮੈਨੂੰ 6-7 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਨੇ ਇੱਥੇ ਲੱਗੀ। ਤੁਹਾਡਾ ਪੋਤਾ ਕੀ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੀ? ਉਹ ਜਿਹੜੀ ਦਵਾਈ ਦੂ ਬਣਾਉਂਦੀ ਹੈ ਨਾ, ਉਸ ਮੈਡਮ ਦੇ ਨਾਲ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਉਸ ਮੈਡਮ ਦੇ ਨਾਲ ਦਵਾਈ ਫੜਾਈ ਤੀ, ਪਾਣੀ ਫੜਾਈ ਤਾ, ਉਹ ਮਾਲ ਮੂਲ ਅੰਦਰੋਂ ਬਾਹਰੋਂ ਲਿਆਈ ਤਾ। ਐਡਾ ਕੋਈ 5-6 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਨੇ ਲੱਗੇ ਛੋਟੇ। ਅਜੇ ਤੱਕ ਉਹ ਅੰਦਰ ਹੀ ਹੈ? ਅੱਜ ਅੰਦਰ ਹੀ। मैं सुबह की आगे गली जब का धमाका हुआ,